सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। गया जी पितरपख मेला में राज्यपाल राजेंद्र विश्वनाथ आलेरकर कैलन पिंडदान। मिग 21 प्रयागराज एयर शो में आखिरी बार लेत हिस्सा ई 1963 में शामिल कैल गेल हल। आज वायुसेना के भेटायल नया झंडा। गगनयान मिशन लेल मानव रहित उड़ान के परीक्षण जल्दीये कैल जायत। बिहार के तर्ज पर राजस्थान में भी करावल जायत जातीय गणना, कैल गेल एकरा लेल नोटिफिकेशन। पश्चिम बंगाल राजभवन के सामने टीएमसी दे रहल हे धरना। आप नेता संजय सिंह से पूछताछ जारी। जितिया परब में नेहाय के दौरान कैकन जगह पर पानी में डूबे से कैकन आदमी के हो गेल मौत। हमास इजराइल पर कैलक हमला, इजराइल कैलक जंग के ऐलान। यूक्रेन के युवती यूलिया गया जी में आके कैलक अपन परिवार और देश में मारल गेल आदमी लेल पिंडदान। अफगानिस्तान में 6.3 तीव्रता के भूकंप आयल, जेकरा में 100 आदमी के मरे के है खबर। अमेरिका में होयल आसमान से मकड़ी के बारिश। लेबनान भी मोटरयार से इजराइल पर हमला कैलक हे। यूएनए सुरक्षा परिषद के बुलावल गेल इमरजेंसी बैठक। पितरपख के 10वां दिन 16 वेदी पर लोग कैलन पिंडदान। गया जिला हिंदी साहित्य सम्मेलन भवन आयोजित कैलक काव्य संध्या 476, जेकरा में पितृपक्ष पर आधारित पत्रिका गया गीतका के कैल गेल विमोचन। गया एफसीआई के एजीएम के लाश जाखिम स्टेशन भी ट्रेन ट्रैक पर भेटायल। गया जी के कुछ इलाका में पाइप फटे से पानी के सप्लाई बंद हो गलक हे। रसलपुर अंडरपास में पानी भर गेल, जेकरा चलते आवे जाए में हो रहा है लोग के कठिनाई। ई गया नवादा मुख्य मार्ग है। और अब कुछ खेल के समाचार। विश्व कप में दक्षिण अफ्रीका श्रीलंका के 102 रन से हरा दिलक। दक्षिण अफ्रीका रिकॉर्ड 428 रन बनौलक। दक्षिण अफ्रीका के तरफ से डिकॉक, ड्रेसन और मार्कराम ठोकलन शतक। बांग्लादेश अफगानिस्तान के 6 विकेट से हरा दिलक। एशियाड में भारत 28 स्वर्ण, 38 रजत, 41 कांस्य के साथे नंबर 4 पर बनल है। त चीन 200 स्वर्ण, 111 रजत और 71 कांस्य के साथे नंबर 1 पर है। विश्व कप में आज भारत के मुकाबला ऑस्ट्रेलिया के साथे होए। चले चले एक बेर फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।